हेलो, के दीपुआ? अरे बोल, की कहोई? आज नहीं बाप, आज नहीं, कल मिली ना कोचिंग में। अच्छा ठीक हो, अबो के बजे? 10 बजे रतिया के? ठीक हो, अच्छा रख। बेटी, हे कालो बेटी, दिन रात मोबाइल में पढ़ाते रहे। हे बेटी कालो, अरे अरे देखना के अलथुन हे कालो, कालवा की कहो? की कहो है? तोरा जनाव ना है कि अलथुन है? तब हम की करिए? जाहो अंदर, भौजी घरे हथु। अरे तोरा मौसा के प्रणामो पाती नहीं कल जाहो। प्रणाम मौसा। एक लोटा पानी ला के दे, गोड़ धोथिन। जाहो ने अंदरे, भौजी घरे हथु, हम पढ़ रहलिए। तो की पढ़ रहनी है से हम जानो ही है। जे पढ़ते वो मोबाइलवा देख देख के हंसते, एकदम संस्कार गिरा देनी की। लक्षण से लगो हो तो नामे हो गई नहीं की। चलो सारो जी पढ़े देखो। बोल की कहोई? अरे फेरा हो गेलो, मौसा आ गेलथुन हे। अरे बड़ी खुरकाहा हथिन। हाँ कहलथुन कि तो की पढ़ो ही से सब जानू। हाँ अरे पगला है, उनका की समझ में आते। ठीक हो, सुनी ने, खा के दरनिया सुते चल जिथु ने तब अइबो। ठीक हो, अच्छा रख, बाय। बहू, हे बहू, कौन लगा हो? मौसा ससुर हथुन, एक लोटा पानी लाहो। आओ बैठो बैठो। बहू कुछ खाई लेते हो? अभी कहाँ बनैलिए है, बनेबो तो देबा। अरे तो दल मोटो बिस्कुट नहीं है। हलै से दोनों छोड़ा खा के खेले चल गेले। अरे तो जान है बनाबो गहन। जा ही ना, 5 मिनट दम भरो ने। चाहे कि लिल्ले देखते रहे। कुटुम आइल है और इनका मोबाइल सूझ रहा है। भूखल प्यासल आदमी के देखना चाहिए, मुदा कोई फिक्रिए नहीं, खाली अपने परिवार के चिन्ह है। जब इतना फिक्रिए हरे तो ओढ़ी से नाश्ता पानी ले ले तो हर धीरे वो हरदम पूरी छान के धैले रहिए कि कोई आई थी तो खाई थी। बाप रे बाप। नाश्ता भी आ गया। कि चलबो प्रोग्राम देखे। कहाँ? हमरा में गांव के सटले एगो टोला है, आवाज थोड़ा देर बा पर चौपाल के तरफ से प्रोग्राम है। तो चलो ने, धीरी को चाहिए। तो चलो। अब तोहरा सबके बीच में एगो लोक नृत्य प्रस्तुत कइल जा रहल है। ताली। अरवल के हाथों। गाया के हो लहंगा चुनरी टाटा के टिकुलिया अरवल के हाथों रे अरवल के हाथों। आगो रोना चुना मयरिया अरवल के हाथों। आगो रोना चुना मयरिया अरवल के हाथों। तेरे दिन